अच्छा भैया, बात उस समय के बाद जना मेरा महामुनि विश्वामित्र जी प्रभु श्री राम के बक्सर वन में लेके गई बनी। भगवान मुनिवर के संगे घूम रहल बानी। अब महामुनि विश्वामित्र जी भगवान प्रभु श्री राम से कहतनी कि हे राघव, आखिर हम रुआ के वन में काहे ले आइल बनी, ई कारण रुआ के हम बता रहल बानी। मुनि बाबा भगवान श्री राम से कह रहल बानी। बोले मुनि बाबा श्री, बोले मुनि बाबा श्री राम से बचनवा हो, करनवा जवना होइलो राघव, बगसर बनवा हो, करनवा जवना होइलो राघव। बगसर बनवा हो, करनवा जवना होइलो राघव। अरे बना रहो बबलू, बना रहो। जय हो निकू बाबू। भगवान से मुनि बाबा कहतनी कि देखो हे राघव, यक्ष सुकेतु के सुंदर सुकुमारी प्यारी, पहली अपार बल बेटी बे बिचारी भारी। यक्ष सुकेतु के सुंदर सुकुमारी प्यारी, पहली अपार बल बेटी बे बिचारी भारी। सुंड असुर संगे, सुंड असुर संगे लड़वली नयनवा हो, करनवा जवन अइलो राघव, बगसर बनवा हो, करनवा जवन अइलो राघव। बगसर बनवा हो, करनवा जवन अइलो राघव। हे राम, हे राघव, सुबाहु मारीच दुगो पवली रतन धन, असुर प्रवृत्ति में रखली लगा के मन। सुबाहु मारीच दुगो पवली रतन धन, असुर प्रवृत्ति में रखली लगा के मन। करस ऋषि मुनि औरी, करस ऋषि मुनि औरी
संत के गजनवा हो करनवा जवन अइल राघो बगसर बनवा हो करनवा जवन अइल राघो बगसर बनवा हो करनवा जवन अइल राघो विश्वामित्र जी कहनी कि हे राघव हे राम इनका से जल्दी दिलाव छुटकारा राम कहे राजू दिलीप तू तो हौ सारा सुख के धाम इनका से जल्दी दिलाव छुटकारा राम कहे राजू दिलीप तू तो हौ सारा सुख के धाम आहा हे राम कैसन धनवा बनवा कैसन धनवा बनवा लिहल कर जनवा हो करनवा जवन अइल राघो बगसर बनवा हो करनवा जवन अइल राघो बोले मुनि बाबा श्री बोले मुनि बाबा श्री राम से बचनवा हो करनवा जवन अइल राघो बगसर बनवा हो करनवा जवन अइल राघो बगसर बनवा हो करनवा जवन अइल राघो